कर्पूरगौरं करुणावतारं, कर्पूरगौरं करुणावतारं, संसारसारं भुजगेन्द्रहारं, संसारसारं भुजगेन्द्रहारं। कर्पूरगौरं करुणावतारं, कर्पूरगौरं करुणावतारं, संसारसारं भुजगेन्द्रहारं, संसारसारं भुजगेन्द्रहारम्। जिंदगी के राहों पे खुशी हो या गम हो, मगर आपकी करुणा हम पे न कम हो। मगर आपकी करुणा हम पे न कम हो। जिंदगी के राहों पे खुशी हो या गम हो, मगर आपकी करुणा हम पे न कम हो, मगर आपकी करुणा हम पे न कम हो। हो सदा शिव निराले, प्रभु भोले भाले। सदा शिव निराले, प्रभु भोले भाले। जगत के रखवाले, हमें भी बचा ले। जगत के रखवाले, हमें भी बचा ले। कर्पूर गौरम करुणावतारम। कर्पूर गौरम करुणावतारम। संसार सारम भुजगेंद्रहारम। संसार सारम भुजगेंद्रहारम। प्रेम से बोल जगत गुरु भगवान शंकर की जय। श्रीमद् गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय। सकल संत समाज की जय। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। सर्वप्रथम परम पावन धाम ग्राम देवरी के समस्त माता पिता, सियान सियान विद्वान, गांव के डीह डोंगर, देवी देवता, विप्रजन, गुरुजन, आचार्यगण और समस्त आयोजक समिति के पदाधिकारी, अधिकारी, समस्त सक्रिय कार्यकर्ता, तीर तखार दूर दराज अरोस परोस ले पधारे भगवत कथा के परम प्रेमी और जतका दुरिहा ले माइक के माध्यम ले हमर मन के आवाज जात हे, वहां तक आप सबके श्री चरण कमल में मंचस्थ मानस परिवार, चंचल मानस परिवार, टोनाटार बलौदा बाजार के तरफ ले सत सत नमन, कोटि बार प्रणाम, बारंबार जय जोहार, सब हृदय से स्वीकार करहू। और आज तुलसी जयंती है ना, श्रीमद् गोस्वामी तुलसीदास जी महाराज के जयंती के उपलक्ष्य में कार्यक्रम आयोजित हे। अब ये दर्शने परसन भर आय हे, चेत लगा के सुनबो, ऐसे पेट भरहा तो ओसना नो हे। ऐसे 2 घंटा के टाइम में दे रहे हैं, 4 से 6, तो 5 बज के 15 मिनट। गोस्वामी जी के नाम से आप सबके सम्मान में जरूर दू भजन मंच में अगर हो जाते तो काफी है। तुलसीदास जी महाराज 2 साल 7 महीना 26 दिन में ग्रंथ के रचना करिस। रामचरित मानस के रचना तो भगवान शंकर पहली करिस और नामकरण घलो ओकरे द्वारा होय हे। एक नाम धरा हे तो भगवान शंकर जी के द्वारा एक नामकरण होय हे, रचना भी होय हे, नामकरण भी होय हे। नौ अक्षर में नाम धरा हे। कतको झन पूछिन, 10 कांड के कर देतिस त नहीं बनतिस का गा? नौ कांड कर देतिस त नहीं बनतिस का? हाँ, तो बनतिस त बने नहीं डरतिन 10 कांड। सात में तो दुनिया बने हे, सात में दुनिया बने हे। और साते दिन के सप्ताह हे, साते दिन में आना हे, साते दिन में जाना हे। मंगल नहीं तो बुधवार के, बृहस्पति नहीं तो शुक्रवार के, शनिचर नहीं तो इतवार के, और इतवार नहीं तो सोमवार के। तो साते दिन में आना हे, साते दिन में जाना हे, तो आठवां काबर बढ़ाना हे? और साते भांवर तो किंदरे हन ना, नहीं किंदरे हन का? और साते भांवर किंदरे हन, तेने दिन किंदरते हन। लखन श्री रामचंद्र की जय। तुमन हाँसथा माता राम। इहाँ ले नवापारा जाबो, तहन हरबन नवापारा। तो किंदरते तो हमन, नो हे? रामचरित मानस में सब झन जानत हव, नारी ला मदारी माने गे हे अउ पुरुष ला बेंदरा माने गे हे। तो बेंदरा काय बूता, नचई बूता ताय ओकर, तो बेंदरे तान हमन ह। नारी के इशारा में पुरुष नाचथे, मदारी के इशारा में बेंदरा नाचथे। ठीक? नारी विवश नर सकल गोसाई, सकल नर समाहित हे चौपाई में। तो हमन तो उहीच में शामिल हन। तो नौ अक्षर के नामकरण होय हे श्री रामचरित मानस। तीन अक्षर के श्री राम, तीन अक्षर के चरित, तीन अक्षर के मानस। तो इहू मानस हे, तो ये हृदय घलो ह मानस हे। ठीक, ये मानस ल भगवान शंकर अपन ये मानस म धरे रिहिसे। अउ ओहा, त ओकर घर पठेरा उठेरा नहीं रिहिस होही का? त पठेरे रहितिस त उही म धरतिस एला। अब बर के तरी में हे तेकर घर कहाँ पठेरा पाबे? तो पठेरा नहीं रहिस, ओकर घर अलमारी नहीं रहिस, गोदरेज, संदूक, बक्सा, कुछ नहीं रहिस, एकर सेती एला इहाँ रखे रहिसे। अर्थात रामचरित मानस ल, भगवान के कथा ल हृदय में धारण करे के ए संकेत हे। रचि महेश निज मानस राखा। हमू मन ल किथे मानस, नहीं किथे मानस, होते किथों तो होते नहीं मानस। अउ ऐसे भी किथे, हमन शास्त्र के हिसाब से भी बोलथे, त हमी मन ल तो मानव किथे, हमन ल देवता नहीं कहे। कहाँ देवता किथे? देवलोक म रहिथे ते मन ल देवता किथे, पताल लोक म रहिथे ओला दानव किथे, दूनों के बीच म रहिथे तेने ल मानव किथे। सियान कहात तेन ल मानव, वेद पुराण कहात तेन ल मानव, मानी जतेन त काबर कितिस हमन ल मानव। हाँ, मान गे, मान गे, इसी कितिस। मानबे नहीं करत हन। अभी कितना जगह जगह चलत हे, 2 गज दूरी, मास्क हे, त कइसे का डरबे ते, मास्क लगाबे ते? त फेर तो कहाँ मानत हन शासन के नियम ल? तुमन ल मास्क लगात बन जाही, मोला तो नहीं बने। लखन सिया रामचंद्र की जय। ओकरे सेती हमन ल मानव किथे, मानव, मानव, नहीं मानव, हाँ, तो तुम जानो। हो गे? 7 के आंकड़ा में सप्त ऋषि हे, 7 के आंकड़ा में सात ठन मुक्ति धाम हे, सात ठन समुद्र हे, अउ साते ठन रुख राई के अंग हे। एकर सेती 7 के आंकड़ा में रामचरित मानस के रचना करे हे तुलसीदास जी हे। संबत 1631, संबत 1631, संबत 1631, संबत 1631। करऊं कथा हरि पद धरि सीसा। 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 रामचरित मानस एहि नामा। रामचरित मानस एहि नामा। सुनत श्रवण पाइय विश्रामा। सुनत श्रवण पाइय विश्रामा। चल रे कांवरिया शिव धाम। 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 बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा दुख न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा दुख न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा दुख न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा दुख न लगेगा मोल। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। जय। आदरणीय सम्माननीय श्रीमान हमर दयालु राम साहू जी, अध्यक्ष महोदय, साहू समाज पावन धाम देवरी, आपके तरफ ले 50 रुपया, सत सत नमन आप ला। भगवानी साहू जी, सरदार महोदय के तरफ ले 11 रुपया, स्वर्गीय आत्मा देवलोक निवासिनी श्रीमती सीताबाई साहू की स्मृति में आदरणीय सम्माननीय हमर राम कुमार साहू जी और खुशांग साहू और काव्या साहू, आप सब के तरफ ले 50 रुपये सप्रेम में समर्पित। स्वर्गीय आत्मा ल सादर नमन, समस्त परिवार ल साधुवाद। सम्माननीय श्रीमान गिरधारी लाल वर्मा जी, आपके तरफ ले 50 रुपया। स्वर्गीय आत्मा गुमान चक्रधारी की स्मृति में हमर भूषण चक्रधारी जी के तरफ ले 50 रुपये सप्रेम में समर्पित। सबके सम्मान में ताली बजा दो। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त भक्त जनों की जय। प्रेम से बोल परम पावन धाम ग्राम देवरी की जय। अच्छा, रामायण साते कांड के हे, त हे हारमोनियम बजावत हव, त इहू में तो साते सुर निकलत हे, आठ कहाँ हे? तबला बजत हे दे, तबला अउ डग्गा, तो साते बोल निकलत हे उहू में। त ये हे, कइसे आठ हो जाही गा? पांच तत्व में दुनिया बने हे, ठीक हे ना? अउ पांच तत्व में ये शरीर बने हे। तो जब पांच तत्व दुनिया के, दुनिया में साते सात के आंकड़ा हे, तो ओसने ढंग के पांच तत्व के काया में भी सात के ही आंकड़ा हे। 7 बित्ता के हे शरीर हे। अउ कई झन मन परतिथा बानी मन ह नापही घलो। रहा तो देखव अइसे, ओतका बड़ मंच में बोलिस देवरी के मंच में टोनाटार वाले ह, 7 बित्ता हे कहिके, त होथे धन नहीं। तो भैया हाथ में दुनिया जानथे, 3.5 हाथ हे शरीर हे। तो एक हाथ ल बित्ता में नाप के देख लेन भाई, पूरा शरीर ल काबर नापबे? ठीक हे ना? अब वो अच्छा नापही हे बित्ता में, त वो अकेले में रही तभे नापत बनही। नहीं, जेन देखही तेन, एकर कोई न कोई साइड के स्क्रू ढीला हो गे का रे? नहीं कही गा? त एक हाथ ल तैं बित्ता में नाप ले, 2 बित्ता तो होथे, त 2 बित्ता के एक हाथ, तो 7 बित्ता के 3.5 हाथ। संसार में 84 लाख योनि हे, आकर 4 लाख 84। अउ रामायण में प्रसंग के ठन हे त 84, त शरीर ल घलो नहीं, सियान मन हिसाब के लगा के देखिन, कतका हे आंगुर म नाप के देखिन, त आंगुर में करेक्ट 84 आंगुर होथे, फिक्स 84 आंगुर हे। एक बीता 12 आंगुर के होथे, त 12 सत्ते 84। यहाँ भादो के महीना में अतका कन पंखा चलत हे, इहू हरे। नोहे 84, नहीं त गोरसी जलत रहितिस, रम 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 रम। सलाफा मारतिस त डाढ़ा कांपे ल धर लेतिस। आय त नोहे, ते 84 हे। अउ होथे 84, आसन में भी 84 आसन माने गे। अउ 84, त भात ल बोरे ल बिहान भर खाबे त बासी हे, उही ल फेर बिहान भर खाबे त तियासी हे, उही ल फेर देवत हे बहू ह, तेने ह। भादो के महीना में तियासी दिही, 84 नोहे। भगवानो ह नहीं लेगत, अइसे घलो कथे। लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, मैं हर मंच में तुलसीदास जी महाराज के वंदना अउ हनुमान जी के वंदना, ये दोनों झन के वंदना कोई मंच में नहीं छूटे मोर दरी। भगवान शंकर, माता पार्वती, यहाँ तक कि भगवान राम के वंदना भी नहीं करंव मैं। आधा घंटा के समय मिले, कतेक लमाबे ते? अउ तैं कहूँ लमाबे, हाँ, त वो संचालक सकेल दिही। लाल बत्ती जल गे तहाँ ले चुप, ठीक? हरी बत्ती जलते ही कार्यक्रम प्रारंभ, पीली बत्ती जलते ही 5 मिनट शेष, लाल बत्ती जलते ही चलना है अपना देश। अइसे कहिथे गा। त ते कहाँ लंबा चौड़ा वंदना करबे, आँखी कान ल मूंद के? तुलसीदास जी 500 साल पहिली वंदना कर दे, नहीं कर दे? सिया राम मैं सब जग जानी। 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 करऊँ प्रणाम जोरि जुग पानी। करऊँ प्रणाम जोरि जुग पानी। समिहहु सज्जन मोर चिठारी। समिहहु सज्जन मोर चिठारी। समिहहु सज्जन मोर चिठारी। समिहहु सज्जन मोर चिठारी। सुनिहहु बाल बचन मन लाई। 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 प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। तो सज्जनों, हनुमान जी के वंदना एकर सेती करथंव कि हनुमान जी महाराज सब जगह कथा सुनथे, ओसने ओला आशीर्वाद मिले हे। जहां जहां राम कथा होही, हाँ, तो वो जगह में तैं विराजमान रहिबे। एकर साक्षात प्रमाण हे, हनुमान जी ल पहिली हमन आसन देथन, अउ जब कथा विसर्जन होथे तो सबले पहिली उही ला विदा देथन। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। जय। एकर ले अउ बड़े प्रमाण नहीं बताए जा सके। रामायण आरंभ सुनि आयउ चतुर सुजान, सीतापति पद कमल जुग श्री बंदि बैठ हनुमान। हो गए प्रमाणित। कथा विसर्जन होत है, सुनहु वीर हनुमान। संत समाज ल बाद में कहे जाथे, सुनहु वीर हनुमान, राम लखन सिय जानकी, प्रभु सदा करहु कल्याण। जय श्री सीता राम के, जय लक्ष्मण बलवान, जय कपीस सुग्रीव के, अस कहत चले हनुमान। तो ये तो एकदम ठोस प्रमाण है। तो हनुमान जी महाराज कथा सुनथे अउ हनुमान चालीसा में घलो लिखाय हे, प्रभु चरित्र सुनबे को रसिया। राम के जेन कथा हे तेन हर रस हे, अउ उही रस ल अतका झन बइठ के लेवत हव, असली रस, राम रस, भक्ति रस। तो रस ला लेथे तेने ल रसिक किथे, उही ल रसिया किथे। प्रभु चरित्र सुनबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। त सब झन तो सुनथेच प्रभु, अउ तैं सबले पहिली आके सुनथस, आसन लगा के बइठथस, अउ मगन होके भगवत कथा ल सुनथस हनुमान जी महाराज। त डोले झन, बिगड़े मत, कांपे झन, जीभ थरथरावे मत, टोंटा भसरियावे मत। देखे रबे प्रभु, कृपा दया बनाए रबे। एकर सेती हनुमान जी के वंदना करथंव मैं कि हनुमान जी महाराज सुनथे। ज्ञानी नाम अग्रगण्यम सकल गुण निधानम, ज्ञानियों में जिनका नाम सबसे आगे हो, उसको अग्रगण्यम कहते हैं। 38 गुण 64 कला जेकर में विद्यमान है, हाँ, तो ओला सकल गुण निधानम कथे। ये 38 गुण 64 कला भगवान शंकर में विद्यमान है, उही भगवान शंकर के अवतार हनुमान जी महाराज में 38 गुण 64 कला विद्यमान है। शंकर भगवान भी गुरु है, तो हनुमान जी घलो हर गुरु है। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई। सुग्रीव ह तो बेंदरा मन के राजा है, तो हनुमानो जी सबके राजा है, वो हम सबके राजा है। जय हनुमान ज्ञान गुण सागर अउ जय कपीस। बेंदरा मन के जेन ईस माने भगवान हे, तेने ल कपीस किथे। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। तो सज्जनों, एकर सेती हनुमान जी के वंदना करथंव। अउ तुलसीदास जी महाराज रामायण के रचना नइ करे रहतिस, त हमन ल कोन जानतिस, कलाकार मन ल गा, कोई नइ जानतिस। जिम्मेदारी बढ़े हे ना, इतना नाम चलथे देवरी के अउ हमर सदैव भैया के, ओकर वो गीत ल बिल्कुल याद रखथे। हैं? हाँ। नारी के महिमा एला कोई नइ भुलावय। तो ये सब होथे कइसे, कलाकार के नाम काबर होथे? तो रामायण हर हे तेकर सेती होथे। रामायण नइ लिखतिस त हमन ल कोन जानतिस गा? जेन जगह हमर पुरखा नइ गे, तेनो जगह रामायण हमला पहुंचा दे। एकर सेती मैं तुलसीदास जी के वंदना करथंव। जी शब्द जरूर मोर मुखारबिंद ले निकलथे, ये सम्मान के बात हे। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाए। गुण गावं सिया राम के प्रभु हनुमत हो सहाय। अउ जतका बइठे हो तेकर वंदना त मैं करेच हंव। साधु संत के चरण लगूं, विप्र चरण में प्रणाम, अउ हाजिर मेला जो जुरे सबको सीता राम। ठीक हे, एकर सेती वंदना करथंव। अउ जहां तक मैं अंदाज लगाथंव, गोस्वामी तुलसीदास जी के जे नाम हे, गोस्वामी तुलसीदास, तो नौवें अक्षर में तो ओकर नाम धरा हे, गो स्वामी, चार अक्षर हो गे, तुलसी तीन, चार तीन सात, आखिरी में दू ठन अउ अक्षर जुड़िस तहले दास। तो दास हे तेने ओकर ओरिजिनल नाम हे, पेड़ी नाम। अउ एती जतका हे सात अक्षर तो अलग हे, ओकर अर्थ अलग निकाले सियान मन, मैं नइ निकालेंव भाई। गो माने संसार होथे, गो गोचर जहँ लगि मन जाई। ठीक, गो माने संसार होथे अउ गो माने इंद्री भी होथे अउ गो माने जाना भी होथे। हो गे? यो गो, ऐ गो, काय गो, अइसे ये सब चलथे। आज वर्तमान में सब सुने ल मिलथे। तो गो माने संसार होथे, गो माने इंद्री होथे। तो गो माने संसार के स्वामी, गो स्वामी। तो संसार के स्वामी कोन हरे? तुलसी। तू माने आप, आप माने राम, ल माने लक्ष्मण, सी माने सीता। जेन संसार के स्वामी राम लक्ष्मण सीता के दास हे, तेने गोस्वामी तुलसी दास हे। प्रेम से बोल श्रीमद् गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय। अच्छा, ओकर जनम के तिथि घलो सातेच म होय हे, नइ होय गा? भले आज ओकर नाम से मनाए जाथे, लेकिन ओकर जनम तिथि ह सप्तमी हे। संवत विक्रम संवत 1554, साते तिथि सावन महीना। सावन महीना। मूल नक्षत्र म जनमिस हुलसी के गरभ म रही 12 महीना। बेटी बेटा मन माँ के कोख में कोनो 7 महीना रहिथे, कोनो 8, कोनो 9, कोनो 10। अउ तुलसीदास जी ह 12 महीना रहे। माँ के कोख ले जब धरा धाम में आइस, तो रोय कहाँ हे वो? नइ रोय। अगर रोय हे तो हम सब बर रोय हे। हम सब बर रोहे गा, 2 साल 7 महीना 26 दिन में रामायण के रचना करे, त हमर बर नहीं रोहे, त काकर बर रोहे? आज ओकर रामायण ल गावत गावत गवैया रो डरथे, अउ ओकर लिखे रामायण ल सुनत सुनत सुनैया रो डरथे, एला मैं आँखी में देखे। अब साते तिथि के आए हे अउ साते तिथि के ओह गे हे, ये बहुत विचित्र संयोग हे। श्रावण शुक्ला सप्तमी तुलसी तजे शरीर। संवत 1680 गंग के तीर, श्रावण शुक्ल सप्तमी तुलसी तजे शरीर। तो ओकर जन्म के तिथि घलो साते हे गा। तो ऐसे करके बहुत अकन कारण हे, जेन कारण से रामचरित मानस ला तुलसीदास जी साते कांड में वर्णित करे। अब साते तिथि के जन्म लिस, आठे भर के रहे माता हुलसी ह, नवमी के उहू दुनिया ले निकल गे। अब ओकर ले मुरहा पोटरा कोन हो सकथे गा तुलसीदास ले? हैं? माने महतारी ला बरोबर कहाँ देखे, देखे हे त चिन्हे नहीं। साते तिथि के जन्म दिस, आठे भर के रिहिस, नवमी के दुनिया ले निकल गे। 2-4 साल ले चुनिया नाम के दासी सेवा करिस तुलसीदास जी के, वो चुनिया घलो दुनिया ले निकल गे। इतना मुरहा पोटरा हे, दुनिया का बोलथे? त दुनिया बोलथे, "मुरहा पोटरा हे रे, झन मारे करव, काहीं खात रहिथे तेला नंगाय झन करे करव।" मुरहा बर सब रोथे, लेकिन मुरहा ककरो बर नहीं रोवे। ये दुनिया के बात ला मैं अपन ढंग से लेथंव, अउ ओला मैं बोलथंव बात ला कि मुरहा बर सब रोथे, मुरहा ककरो बर नहीं रोवे, लेकिन तुलसीदास जी वो मुरहा हे जेन हम सब बर रोहे। तो बारंबार वो प्रार्थनीय हो, पूजनीय हे, प्रातः स्मरणीय हो। ठीक? प्रेम से बोल श्रीमद गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय। अब ओकर वास्तविक जयंती कब हो सकथे? हम जइसे कलाकार मन बर अउ श्रोता समाज बर, तो जेन आदर सम्मान के सही सुनथे, गुनथे, मनन चिंतन करथे अउ जीवन में ग्रहण करथे, तेन ह राम कथा के अधिकारी हे। अउ जेन ह दोहा चौपाई ल संभाल संभाल के गाथे, तेने ह रखवार हे। अइसे दोनों पक्ष बर लिखाय हे। तो आदर सम्मान के सही सुन लेबो, गुन लेबो, धर लेबो, तो तुलसीदास जी के जयंती सार्थक हो गे। मोर व्याख्या कइसनो रहे, ठीक हे। दोहा चौपाई के उच्चारण अगर शुद्ध होवत हे, मोर गुरु जी के आदेश हे कि दोहा चौपाई के उच्चारण शुद्ध होना चाहिए। अउ रामायणों में लिखाय हे, जे गावे एहि चरित संभारे, तेहि काल चतुर रखवारे। जे गावे चरित संभारे, तेहि काल चतुर रखवारे। सदा सुनहि सादर नर नारी। सदा सुनहि सादर नर नारी। तेहि सुरवर मानस अधिकारी। तेहि सुरवर मानस अधिकारी। श्याम पिया रे मोरी रंग दे चुनरिया। लाल न रंगाऊं मैं तो हरि न रंगाऊं। लाल न रंगाऊं मैं तो हरि न रंगाऊं। अपने ही रंग में रंग दे चुनरिया। अपने ही रंग में रंग दे चुनरिया। रंग दे चुनरिया, श्याम पिया रे मोरी रंग दे चुनरिया। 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 सियावर रामचंद्र की जय। तो सज्जनों, कथा श्रवण करने वाला मन बर भी लिखाय हे अउ सुनाने वाला बर घलो लिखाय हे। अगर मैं कहत हंव कि सावधान होके कथा सुनना चाहिए, हाँ, तो सियान मन महूं ल बोल सकथे बाबू, सावधान होके कथा सुनाना चाहिए बोल सकथे। मैं तो दुए ठन रामायण ला पढ़े हंव गा, ओहू ल कोनो कोनो में ला टपका टपका। आज तक मैं रामायण, मोला 40-45 साल होगे रामायण गावत, फेर एक पइत नइ पलटाय हंव अतका दिन में। अब चौपाई दोहा बोलत हंव तो ओला सियान मन बइठे, करबद्ध मोर निवेदन हे आप सबसे, है ना? काबर दोहे चौपाई ले सियान मन देखथे, गीत गोविंद ले कम देखथे। वो चौपाई कइसना बोलथे, दोहा कइसना बोलथे, काबर मोर गुरु मोला बताय हे कि स्पष्ट कौड़ी कस उच्चारण करबे, अइसे कहे हो। बाद में फिर चौपाई पढ़े तुलसीदास जी के लिखे चौपाई ला, तो फिर मिलान करें तो मोर गुरु बढ़िया कहा तुलसी, जे गावे यही चरित सम्हारे। ए हरे। तो मैं दुए ठन रामायण ल पढ़े हंव, अउ जतका माता पिता भाई बहिनी बइठे हव तुमन ह, तो पता नहीं मोर असन असन कतको कलाकार के, कतको टीकाकार के मुंह ले कथा तुमन सुने हव। तुंहर वजन ज्यादा हे, तुमन ला अनुभव ज्यादा हे। अगर मोर उमर 55 साल के हे, तो 85 साल के घलो बइठे हे मैं। 1966 के मोर जनम होय, तो 65 के दुकाल ल का जानहूं मैं? कइसे? तो अनुभवी कोन हरे? वो 85 साल के सियान बइठे हे, तेन अनुभवी हे। जहां न पहुंचे रवि, वहां पहुंचे कवि, और जहां न पहुंचे कवि, वहीं पहुंचे आप जैसे अनुभवी। अनुभवी। लखन श्री रामचंद्र की जय। सीधा सीधा बात हे। तो हमन दोहा चौपाई ल बढ़िया संभाल के गाबो ना। एक पइत में कहूं बिगड़ गे, कोई बात नहीं हे। कइसे लिखा पढ़ी का, एक पइत गाना हे वाला। मैं तो एके ठन में घोरन पार देथंव। हाँ? एके ठन चौपाई में पूरा वो लाल बत्ती बर जथे, घंटी पर जथे। अउ इहीच रामायण ल गावत हे दुनिया, नहीं गावत हे सदैव भैया। अब आज तक एकर कोनो अर्थ लगा दे रहे? अर्थ लगावत हे, अर्थ लगावत हे। तुलसीदास जी अर्थ ल कहाँ लिखे गा? नहीं लिखे। वो दोहे चौपाई छंद सोरठा भर ल लिखे हे अउ चेता दे हे कानो कान, मैं चलत हंव भाई, अपन अर्थ लगावत रहे हो। अब मैं अंदाज लगात हंव, आज अर्थ लगाने वाला के अर्थी निकल जावत हे, लेकिन एकर सही सही अर्थ नहीं निकलत हे गा। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।